बोल्या के जुए कैसा खेल नहीं। दुनिया में जुए कैसा खेल नहीं है, नाश करने भी अर रुपये कमाने भी। नाश घणा करेगा 99%। भाई जुए कैसा खेल नहीं, यदि हार ना हो तो। और बात अच्छी लगे तो आपकी ताली का आशीर्वाद चाहूंगा। क्या? चोरी कैसा मजा नहीं, सरकार ना हो तो, सरकार ना हो तो। जुए कैसा खेल नहीं, गर हार ना हो तो। चोरी कैसा मजा नहीं, सरकार ना हो तो, सरकार ना हो तो। भाई जुए कैसा खेल नहीं, हार ना हो तो। चोरी कैसा मजा नहीं, सरकार ना हो तो, ओ सरकार ना हो तो। यूं तो दुनिया में बहुत चीज है, लेकिन विशेष चीज क्या है? कवि ने कहा, भाई गंगा जैसा नीर नहीं, और लक्ष्मण जैसी लकीर नहीं। लक्ष्मण जैसी लकीर नहीं। एक औरत सा वजीर नहीं भाई। अरे औरत सा वजीर नहीं भाई। औरत सा वजीर नहीं, बदकार ना हो तो। चोरी कैसा मजा नहीं, गर मार ना हो तो, गर मार ना हो तो। और जुए कैसा खेल नहीं, गर हार ना हो तो। चोरी कैसा मजा नहीं, गर मार ना हो तो, गर मार ना हो तो। फले फूले फ्रांस नहीं, बेईमान का विश्वास नहीं। बेईमान का विश्वास नहीं। और लोगो, इस बोली कैसी मिठास नहीं। इस बोली कैसी मिठास नहीं। बोली जैसी मिठास नहीं, यदि खार ना हो तो। चोरी जैसा मजा नहीं, सरकार ना हो तो। सरकार ना हो तो। और जुए कैसा खेल नहीं, गर हार ना हो तो। चोरी कैसा मजा नहीं, सरकार ना हो तो, सरकार ना हो तो। आपस में बात कर रहे छोरे छारे, न्यू बोले रे, दुनिया में तलवार जैसा हथियार नहीं। दूसरा बोले, अच्छी बात करे रे, पिस्टल रिवॉल्वर बरगा हथियार नहीं। एक बोले, रे भाई, AK-47 हथियार तगड़ा है। लेकिन कवि कहता है, ये किमे भी हथियार कोन्या। भाई, शांति जैसा हथियार नहीं, और धर्म समीपी यार नहीं। धर्म समीपी यार नहीं। और दुनिया में प्यार बहुत, लेकिन भाइयां कैसा प्यार नहीं, दो भाइयां जैसा प्यार नहीं। और भाइयां कैसा प्यार नहीं, तकरार ना हो तो। अरे चोरी कैसा मजा नहीं, सरकार ना हो तो। सरकार ना हो तो। कैसा खेल नहीं, गर हार ना हो तो। चोरी जैसा मजा नहीं, सरकार ना हो तो, ओ सरकार ना हो तो। यो लाल लखीणा। लुट जागा यो लाल लखीणा। नंदलाल कह के जीणा रे, नंदलाल कह के जीणा रे। नंदलाल कह के जीणा, नंदलाल कह के जीणा, पर उपकार ना हो तो। चोरी जैसा मजा नहीं सरकार ना हो तो, सरकार ना हो तो। जुए जैसा खेल नहीं करे हार ना हो तो। चोरी कैसा मजा नहीं सरकार ना हो तो, सरकार ना हो तो। मामा शकुनी के दांव ऐसे पड़े के पांडव हार जाते और कौरव जीत जाते। न्यू बोल्या दुर्योधन, दुशासन, जा उस पांचाली को लेके आ। विदुर भगत ने हाथ पकड़ लिया, बोले, रे के बावली बात करे है? तू एक राजा का बेटा है और राजाओं के ऐसे काम नहीं होते हैं। जिसकी रैयत सुख पावे हो भक्ति सफल नृप की, ज्योतिष टेम बतावण खातर हो सै पकड़ हरप की। और जो मिलके यार तै दगा करे, उसे जूणी मिले सरप की। वे पांडव रोज जिक्र करते दुर्योधन तेरे तरफ की। एक राजा पत्थर ढाल बर्फ की, कदे गळ्या नहीं करते। अर भाइयां की आप शिखर पे हो, दुर्योधन जळ्या नहीं करते। विदुर भगत को धमका के चुप करके बैठा दिया और दुशासन को भेज दिया। दुशासन गया, पांचाली की महल के दरवाजे में ठोकर मारी। एक बात के द्वारा दुशासन के बोल्या और के भाभी द्रौपदी बोली। देवर। आपको मेरे साथ कुरुवंश की राजसभा में चलना है। क्यों? मेरे भाई ने बुलाया है। मुझे? हाँ। देवर, ऐसा कौन सा काम आ गया जो आप मुझे सभा में लेके जा रहे हो? आज मेरे भाई ने मुझे हुक्म दिया। जी। और मैं अपने भाई का हुक्म मर तो सकता हूँ, लेकिन टाल नहीं सकता। अच्छा, अगर मैं आपका हुक्म ना मानूं तो? ना माने तो फिर जो मन्ने करणा वो मैं करूंगा, जो तन्ने करणा तू कर लिए। अच्छा। मेरी बात सुन। कहिए अपनी बात। ए री द्रौपदी चाल मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। अच्छा। हाँ। वो अंधे का अंधा। ए, होश में। अंधे का अंधा नहीं, आज इसी बात का सबक सिखाना है। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। बोल। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। ए द्रौपदी चाल मेरे संग में। नहीं जाऊंगी। अंधे का अंधा याद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। हाँ। हेलो, हेलो, कालू। ये गोद बढ़ावा गांव बहुत सुनने वाला गांव है। कई भाई डांस के चक्कर में, ये नहीं है कि मैं भूल जाऊंगा कि यहाँ के बुजुर्ग रागनी सुनना नहीं जानते। सुनिए, बात जहां से खत्म वहीं से शुरू होगी। पांचाल ने कहा कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। जी। ए भाभी, तू इज्जत जानती है, इज्जत क्या होता है? बिल्कुल जानती हूँ। क्या होती है इज्जत? अरे, इज्जत करना तो तू नहीं जानता। अरे, रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है, और तू भाभी से अपनी इस तरीके से बातें कर रहा है, तुझे शर्म नहीं आ रही? मेरा बाप तेरा क्या लगता है? ससुर जी। मेरा बड़ा भाई तेरा क्या लगता है? सारे रिश्ते पूछेगा अभी। जेठ ससुर को अंधा कहने वाली मुझे इज्जत का पाठ पढ़ा रही है। अच्छा। तू हे, तू इज्जत ने के जाने। अच्छा। तू इज्जत ने के जाने, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। देख सेला कर ले, फिर ठंडा कर ले, मुंह जल जा करे, खाया करते गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जा करे, खाया। जाणे। अच्छा। मनै हलकारा मत ना जाणे, मनै हलकारा मत ना जाणे, मत ना घणी बकवाद करे। तेरे सर पड़ जाएंगे दुशासन, मत ना घणी बकवाद करे। तेरे सर पड़ जाएंगे दुशासन, तू मत ना घणी बकवाद करे। पांचाली ने कहा कि तेरे सर पड़ जाएगी दुशासन, मत ना घणी अनाद करे। जी। अनाद का मतलब किसी के साथ उपाद करना, किसी के साथ ज्यादती करना। बिल्कुल। हे पांचाली, तू भी तो देख ले, तू कितनी अनाद करती है। मैं क्या कर रही हूँ? मैंने कुछ किया? तेरी जो कैंची की तरह जीभ चलती है, इन्नै चला के फेर न्यू कह दे, मन्नै कुछ करया, तन्नै सब किमे कर दिया। देख, सूबे हैं गवाह। अच्छा, मैंने इसे कुछ बोला? कुछ ही नहीं बोला मैंने। यो किस्ता में सांस नहीं ले है, क्योंकि देख, गवाह भी कौन बनाया जमानती। ए म्हारी अनाद बतावे है, तन्नै अपनी खता बताई नहीं। देख मेरे कैसी, हेर मेरे जैसी और किसी मेरे देवर में ना समाई नहीं। मेरे कैसी और किसी में देवर में ना समाई नहीं। तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। आज तेरा नंगा रे, तेरा नंगा नाच देखे, तेरा नंगा नाच देख, राजा दुर्योधन प्रमाद करे। तुम कौन नचाने वाले हो, जब खुद भगवान बचावेंगे। तुम कौन बचाने वाले हो, ईश्वर सबकी इमदाद करे। वो ईश्वर, वो परमात्मा हमेशा सच्चे और अच्छे व्यक्ति की मदद, इमदाद करता है, तेरी इमदादी नहीं करेगा वो। हेलो। हाँ। ओ देवर, ज्यादा एंडी मत ना पाके। तुझे पता नहीं है शायद कि मैं बेबे किसकी हूँ। किसकी बेबे है? अरे मैं तो उसकी बहन हूँ जिसके इशारों पे पूरी दुनिया चलती है। के, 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 के? जिसके इशारों पे ये पूरी दुनिया चलती है। मैं समझ गया, कोई ट्रैफिक पुलिस वाला होगा तेरा भाई। हेलो। उके इशारे पे चाले सब। अरे नहीं। और? अरे जिसकी मुरली पे ये सारी गोपियां ये झूमती है। ए, बहुत देखे तेरे डूम ढल्ले, ये नाचने गाने के काम हमने मत सिखा, मुरली बजाने वाला दिखेगा नहीं। देख कितना बोल रहा है, कितना बोल रहा है। बोलूं क्यों ना, वो तेरा भाई मेरा तो साला लग गया। अच्छा। फिर मैं किमी भी कह सकूं मैं तो। अच्छा। हाँ। और मैं तेरी भाभी लगूं, मैं तेरे गैल किमी कर सकूं? कुछ भी नहीं कर सकती, शायद तुझे इतिहास का नहीं पता। सज्जनों, द्रौपदी और दुशासन देवर भाभी थे, लेकिन असल में जो दुशासन था, द्रौपदी ते 15 साल बड्डा था, 15 साल। रिश्ते में देवर लागे था। तो कौन सा बड़ा रिश्ते में? अब दिक्कत तो या से, अपन ने तो न्यू नहीं पता, तू बड्डले भाई की युधिष्ठिर की बहू से, नकुल की छोटन टेगी। हिसाब कंफ्यूज हो रहा है। बात ऐसी है, सभा में चुपचाप चाल, नहीं तो फिर मैं बल का प्रयोग करूंगा। कर, बल दिखा तू, आज तेरा बल देखूं मैं, बल दिखा। क्यों जी? ए तेरे हिमाती। अच्छा। भाई तेरे हिमाती ने देखेंगे, नंगा नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो, जब अर्जुन धनुष उठावेंगे? तम कौन नचाने वाले हो, जब अर्जुन धनुष उठावेंगे? तन्ने आज सभा में, आज सभा में नंगी करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के, दिखे वो सृष्टि के रचने वाले, जनक के खेल दिखावेंगे। वो सृष्टि के रचने वाले, जनक के खेल दिखावेंगे। अरे तेरे केस किसे में जोर इसा जो गंगा जी में दान करे, नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में दान करे। प्रेमी श्रोताओं, अगर ध्यान दिया तो आखिरी बात में न्यू कह गी पांचाली कि नहीं किसी में जोर इतना जो गंगा जी में गाद करे, पाणी में गादड़ ठा दे। जी। हम में इतना जोर है। क्यूकर? हम पूरे 101 है। ओहो। 100 तो भाई, एक बहन है हमारी दुसाला। 101 भाई बाहण जब गंगा जी में बड़ के कूदेंगे के गाद नहीं उठेगी? ओ। खूब ठा देंगे। अच्छा। हाँ, 101 कम नहीं होते। देख। 101 भाई, 101। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा है, 101 भाई, 101। हेलो। हाँ। छाती चौड़ी कर, तू करके देख ले 101, तन्ने पता चल जाएगा। अरे एक बात बता। हाँ। उस मेरी सास ऊतनी भूतनी का और कुछ काम नहीं है बस? ए पांचाली! कोई बात है, 101। जबान संभाल के बोल। हद कर दी। पहले तो मेरे पिता को अंधा कह दिया, हो सकता है कि हम बर्दाश्त कर लेते, नसबंदी करानी थी। लेकिन अब तू मेरी माँ को भी ऊतनी भूतनी कह रही है। पांचाली, ये बात बोल के तन्ने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हें बचाने वाला धरती पे कोई पैदा नहीं हो सकता। अरे तू बच तू, तुझे बचाने वाला कोई पैदा नहीं होगा अगर मैं अपने में आ गई तो। हाँ, हाँ। ए रे रूख दूसरा, रूख दूसरा जमा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। दिख सांप कहण में, हे रे सांप कहण में, दिख सांप कहण में, ओ देवर दिल जा मेरे पटाट्या ना। सांप कहण में, ओ देवर दिल जा मेरे पटाट्या ना। ए हमने कौरव, मन्ने दुशासन कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा रे, भेद किसे न पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा, भेद किसे न पाट्या ना। अरे पहला करया हुया भर ले, भाई पहला करया हुया भर ले, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के चरणों में नहीं रघुनाथ खराद करे। गुरु ओ द्रौपदी चाल मेरे संग में, है द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। मेरे सभा में जाण लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाण लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। कुरुवंश के खानदान की बोली, कुरुवंश के खानदान की, अरे दी मर्यादा मेट तन्ने। अन बोले, रे जेठ, तू जांग दिखावे बेटी ने, क्यों शर्म रही न जेठ तन्ने? जांग दिखावे बेटी ने, क्यों शर्म रही न जेठ तन्ने? और कुरुवंश के खानदान की दी मर्यादा मेट तन्ने, जांग दिखावे बेटी ने क्यों? शर्म रही न जेठ तन्ने। जांग दिखावे बेटी ने क्यों? शर्म रही न जेठ तन्ने। नंबर 1, सुनिए क्या लिखा। सुनिए क्या लिखा। ए रे भूमंडल पे तन्ने जेठ ना अपने सा बलवान लगे। रावण बन गया, रावण बन गया लंका का तन्ने छोटा सा भगवान लगे। छोटे भाई की बहू जेठ तेरी बेटी के समान लगे। रंडी और वेश्या कह रहा के अच्छी तेरी जुबान लगे। दिया खोल नरक का दरवाजा, दिया खोल नरक का दरवाजा। दिया खोल नरक का दरवाजा, बंद करया सुरग का गेट तन्ने। जांघ दिखावे बेटी ने क्यों, शर्म रही ना जेठ ने। जांघ दिखावे बेटी ने क्यों, शर्म रही ना जेठ ने। न्यू कहने लगी, जेठ जी, कान खोल के सुन ले मेरी बात। वैसा पड़े काटना जग में, जैसा जो कोई बोवेगा। अण बातां ने टेम बतावे, हाँ, के आगे होवेगा। बचनी कोन्या जान जेठ तू, बचने का राह टोहवेगा। बैठा बैठा, बैठा बैठा हंसे आजकल, खड़ा खड़ा रोवेगा। तेरे कर्म के जाल बीच में, तेरे कर्म के अरे जाल बीच में। अरे तेरे कर्म के जाल बीच में, ओ लेगी मौत लपेट तन्ने। अरे जांघ दिखावे बेटी ने क्यों, शर्म रही ना जेठ ने। जांघ दिखावे बेटी ने क्यों, शर्म रही ना जेठ ने। ए रे मर्दां की, मर्दां की पंचायत बिचाले, जीऊं हूँ न मर ली मैं। एक एक सुन के बात जेठ तेरी, भीतरले में धर ली मैं। कमती, बोली कमती मत ना समझ जेठ हूँ तेरे ते ऊपरली मैं। एक एक सुन के छोटे और बड़ा की अब तक शर्म भतेरी कर ली मैं। बदला लूंगी हर ढंग ते, अब बदला लूंगी हर ढंग ते। ओए बदला लूंगी हर ढंग ते, तू हर ढब ते कर भेंट तन्ने। जांघ दिखावे बेटी ने क्यों, शर्म रही ना जेठ ने। जांघ दिखावे बेटी ने क्यों, शर्म रही ना जेठ ने। दुशासन आगे को बढ़ा चीर का हाथ लगाने के लिए, साडी का हाथ पकड़ने के लिए। दुशासन की तरफ को जब आंख लाल करके देखा, दुशासन के भी हबका बैठ गया, पीछे हट गया। अरे लोगो, दादा भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, भूरिश्रवा, जयद्रथ, कर्ण, विकर्ण और अपने पांचों पतियों को देख के आंखों में आंसू आ गए। रे इंसाफ के बंदे बैठे हैं, अर यो के खेल हो रहा है, के बताया? अरे दादा भीष्म द्रोणाचार्य, दादा भीष्म द्रोणाचार्य हो शर्मिंदे बैठे हैं। तू ते बेशक आंख्यां का अंधा, तू ते बेशक आंख्यां का अंधा, कुछ अकल के अंधे बैठे हैं। रतन सिंह राज बलगाणा। रतन सिंह राज बलगाणा। ओए लड्डन सिंह राज बलगाणा, लिख्या देहाती ठेठ तने चांग दिखावे। बेटी ने के शर्म रही ना जेठ तने, चांग दिखावे, बेटी ने के शर्म रही ना जेठ तने। अरे कुरु वंश के खानदान की मर्यादा पेट तने, चांग दिखावे, बेटी ने के शर्म रही ना जेठ तने, चांग दिखावे, बेटी ने के शर्म रही ना जेठ तने। हैं? आपको थोड़ी सी भी शर्म नहीं आ रही कि आज अपनी घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आपको थोड़ी सी भी शर्म नहीं आई? सारी बात तेरी ठीक, पर जेठ के लिए जो कहा ना, जेठ जी, अगर यो जी उस दिन इंद्रप्रस्थ के महल में जब मैं पाणी में रपट के गिर गया, न्यू बोली, "देखो, अंधों के तो अंधे पैदा होते हैं।" यो जी उस दिन लाग जाता तो आज यो तेरी रे रे माटी ना होती। अरे, आप उस दिन की बात का मजाक ले रहे होते। उस दिन तो पिया जेठ जी, उस दिन तो मैंने आपके साथ में मजाक करी थी और आप तो मुझे लगता है बुरा मान गए। तो तू के सोचे, हम तेरे साथ में सजा दे रहे? फिर? अरे, मैं भी तो मजाक करूं। मजाक? तेरी मजाक का बदला मेरी मजाक तै, जा, चली जा। जेठ जी, आप मुझे सजा देना चाहते हैं? हाँ। बताइए, कौन कौन सी है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पे आके बैठ। जेठ जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? पता है। मंजूर है नहीं? नहीं मंजूर। कोई बात नहीं, ये सजा कैंसिल। मैंने कई लोगों से सुना है, पांचाली तू नाचती बड़ी जोर का है, नाचती बड़ी जोर का है। नाचता? पांचाली। जी। मेरी सभा में दो ठुमके मार दे, नाच के दिखा दे, आजा, मैं तन्ने माफ कर दूंगा। वाह जेठ जी वाह, आपको शर्म नहीं आ रही, लज्जा नहीं आ रही? आप अपने घर की इज्जत को, अपने घर की बहू को आज इस भरी सभा में कह रहे हैं नाचने के लिए। मैं अंधा, मेरा बाप अंधा, मेरी सभा अंधी, हम तो तेरे घुंघरू की छम छम सुनेंगे, हम देखे कोन्या, तू दाऊ नाच। अच्छा। हाँ। जेठ जी, मैं बिल्कुल भी नहीं नाचूंगी। नाचना होगा, मेरा हुक्म है। नहीं नाचूंगी, नहीं मानूंगी। नहीं मानेगी? नहीं मानूंगी। अरे जब मानेगी तो आज? ना मानी तो? नचा के दिखाऊंगा, सुन ले मेरी बात। नचवा ले, आजा। हे पांचाली। क्या? कहीं नहीं जाना, बड़ावा में आजा। आ गई। अरे नाच के दिखाइए रे। अच्छा? हाँ। तो मेरी बात भी सुन। कहिए। हो दुर्योधन बेईमान। बेईमान बता रे, ताऊ ताली बजावे, तन्ने भी देखूंगा इसके बाद ताऊ। या बेईमान बतावे, बेईमान कौन है? बेईमान। न्यू बोल, दुर्योधन भगवान। भगवान। अरे दुर्योधन शैतान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ये रघुनाथपुर वाले बनवारी मास्टर जी। जी, क्या कह रहे हैं? गांव में कोई मास्टर हो, उसकी घरवाली चाहे अनपढ़ गूंठा टेक हो, आपां उन्हें न्यू कहेंगे, "मास्टरनी राम राम।" अच्छा। जी बिल्कुल, ये तो कहते हैं। कोई सरपंच हो, सरपंच की घरवाली कहेंगे सरपंचनी। जी। थानेदार हो तो थानेदारनी, सूबेदार तो सूबेदारनी। जी, और कोई डाकिया हो? डाकिया की डाकण। अच्छा। उसी प्रकार एक राजा की घरवाली कौन? रानी। रानी। जी। और दास की घरवाली? दासी। तेरे पांच पति मेरे दास, तू बन गई मेरी दासी। दास को चाहिए वो मालिक का, अच्छा। दास को चाहिए वो मालिक का, सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दिखे, ओस का पानी दुर्योधन ना, काम प्यास के आवे रे। अरे तेरी इमदादी, तेरी सहायता कौन करे? अच्छा। तू किस पे नजर बलावे से? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति। देख भीम तो यहीं बैठा है, देख यूं बैठा भीम। अगर एक बार बोल दिया ना भीम से, एक हाथ में ही तुझे ठा के फेंक देगा उड़ै। ये मर्यादा में बंधे बैठे भीम और अर्जुन तेरे। अच्छा। तू दासी होके मत ना जुबां लड़ाइए रे, दासी होके मत ना जुबां लड़ाइए। हो दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए। ए पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ए दुशासन। भाई दुर्योधन। साथी हाथ बढ़ाना। अच्छा। साथी हाथ बढ़ाना। अरे एक अकेला रुक जाए तो मिलके बोझ उठाना। साथी हाथ बढ़ाना। साथी हाथ बढ़ाना। तेरे को नाचने में शर्म आ रही, कूदने में शर्म नहीं आ रही? ये कूद नहीं री, मेरा खून खौल रहा है तेरी बातों को सुन सुन के। तो एक बार खून खोल के दाऊं दो ठुमके मार दे, क्यों मेरा भी टेम खराब कर, तू भी जा। अच्छा। हाँ। मैं नू कह रही हूँ जेठ जी, अभी भी टाइम है, वक्त है, इन बातों को छोड़ो, कुछ और बात करो। दुनिया में दो प्रकार के व्यक्ति ऐसे, अगर उन तै कोई कुछ कह दे, जीते जी मरणा हो जा है। कैसे कैसे? एक शर्मदार, एक समझदार। अच्छा। और जो तीसरी वैरायटी है, उन्हें चाहे रोज गाल बके जाओ, का जीणा के मरणा के, उसमें तू आवे है। हेलो। ना तू शर्मदार, ना तू समझदार। कैसे? अगर तू समझदार होती तो मुझे अंधा अर मेरे पिता को अंधा ना कहती। बोल, मंजूर है क्या? अच्छा। मान गलती। क्यों मानूं, तू बोल। और जे तू शर्मदार होती, हाँ। तो पांच पांच खसम बना के दुनिया में ना हांडती। बोल, अपने हिंदू धर्म में तो एक पति की पत्नी पतिव्रता होती है, और कोई एक तै ज्यादा कुछ कर ले तो फिर वह पतिव्रता नहीं, वह तो वेश्या होती है। जेठ जी, अपनी जिब्या को लगाम दो, नहीं काट के हाथ में दे दूंगी। बस बोलना जानती है। क्यों? तर तर जीभ चले तेरी। अच्छा। तर तर जीभ चले तेरी, अरे जहरीली नागण बरगी। तू इज्जत मान भाव ना जाने, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के, पांच पांच के संग में रहती। अच्छा। वेश्या नाम तै क्यों चिढ़गी? तू वैसा कह के, वैसा कह के मन्ने नचावे, नीम नास की यूं ढरगी। वैसा कह के मन्ने नचावे, नीम नास की यूं ढरगी। आ बैठ जांग पे, रे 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 रे। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे। ए दासी दिल बहलाइए रे। ओ दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। ओ दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। दिया। जेठ जी। तू नाचेगी, आए तू नाचेगी, सब देखेंगे, मेरे घाव पे मरहम लग जाएगा। और मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। आए तेरी ओड़ जो भी बोल्या, ओ सूली ऊपर टंग जागा। और कैरव कुल का नाश करे, अहंकार तने यो ठग जागा। मेरे कैरव कुल का नाश करे, अहंकार तने यो ठग जागा। चल मार ले, मार ले ठुमका। कोई नहीं, एक मिनट, एक मिनट। अरे, हाँ। बड़ी थाप दे रहे थे जैसे। मेरे से बढ़िया ठुमके तो जेठ जी लगा रहे हैं ना। जेठ जी, कोई बात नहीं, दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे। अरे, मैं तन्ने सिखाऊं कदे नाच तो तेरे पे नाचण ढंग ते। ना, ना, कोई नहीं, कोई नहीं, आपके ठुमके मन्ने बढ़िया लाग रहे हैं, नए नए ठुमके हैं बिल्कुल। मार ले। अच्छा, हाँ? तू उल्टा मन्ने नचावे। अच्छा, समझ गया। ना, ना, ना। चल मार ले ठुमका, मत ना टेम बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना टेम बिताइए रे। ओ दुर्योधन है बानी। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन शैतान। होश में आइए रे। पांचाली। नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। जे अब अपने महल में, अपने कक्ष में जा रही हूँ। जाके दिखा। क्यों? माड़ू राम खड़ा है, जाके दिखा। माड़ू राम ही छोड़ के आएगा मन्ने अब मेरे महल तक। ये नार नहीं नौरंगी है, नौरंगी नहीं रसरंगी है। ढक दे तो कुल के कुल को ढक ले, वरना नंगी की। अच्छा। हाँ। एक बात बताऊं जेठ जी, मैं भी, कि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा, किसी ने किसी की बेवफाई को मारा, बेवफाई कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटे। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम, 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 जाम दिया जाए या जहर दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। अरे ना पता मिले, ना खबर यार की मिले, अब ना पता मिले, ना खबर यार की मिले। ऐसी सजा किसी ना किसी दिलदार को मिले। इसको खुदा मिले है, खुदा की जिन्हें तलाश, मुझको बस एक झलक मेरे दिलदार की मिले। दुनिया ये मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। जब दुनिया तेरे काम की नहीं, तू मर रहेगी। ना, मैं अपने महल में जा रही हूँ, अपने कक्ष में, मैं क्यों मरूं? अरे मेरे पांच पांच आदमी है, मेरे खसम है, मुझे रानी बना के रखते, मैं क्यों मरूं? ये पांच खसम तेरे मन्ने कुत्ते बना रखे, तू के बन गई? अरे एक बार तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। क्यों उनकी तरफ लखावे रे? जितने आज ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बण आवे रे। अरे के औकात तेरी तिरिया, म्हारी तू औकात। हम ते जुबां लड़ावे रे। याही भूल दिखी, याही भूल मत करिए, हम क्षण भर जगत मिटावे रे। याही भूल मत करिए, हम क्षण भर जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, रे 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 रे। अमित चौधरी।